हाँ। देखा तो के देखा देखा हमरा प्यार ये बते ना कह करल हो। हां ओ कहिए ला सोचत रहनी हो। कहाँ बनी जी कबे के चिल्ला तनी देखा के जाने कहाँ निकल गई न घरवा से। कौनो अगर काम उमर ह दी तो घर से 9-2-11 हो जालन। इसन मर से तो हमार कपार दर्द कर लगत आटे। इहे नहीं के समझ में आत कि करब से का करब। हाँ कौन काम करब कि यहाँ लग बाटे। हम जानत तनी एगो घुरौआ भेटा गइल बा ना। अब सबसे प्रिय हो गइल बाटे। खलसी खाए ओकरे कहाँ पर रह। कौनो घर की कोनो काम काज होखो चिंते फिकिर नहीं खे। जाए तो हम जाता नहीं चुपचाप मन करता केवाड़ी बंद कर दी। बंद कर चुपचाप घर में सुत। चले भाई आज ए जखन बा ओ जखन बा के हरे अरे बापू ओ no. रहुए जखन बा अहिले यहाँ घूमते फिरत समाचार लेवे खाती हो और कोनो बात ना। देखा था बुढ़ऊ के तू का कर के तक से जाता। बैठा ना बैठा का खड़ा बैठा बैठ के बतियाबू तो बढ़िया लागी। बैठा आवा बैठा तवरी कुशल मंगल कुल ठीक है ना। हाँ ठीक बा अपने कहीं कुल बढ़िया का करबो तनी ठंडा लागत है बड़ा जोर के नाम क्यों रजाइयो बढ़िया ना मिला खाती क्यों घुस के सुत रहते सोचे हमारे रजिया बढ़िया बा पक्का ए तरह जाई सही में कहता हूँ। हाँ जी जयपुरिया रजाई लकीन के दू गो हाँ। अरे वो राजाई के हम लड़की खोजत रे दादा कनी कि तारा मर्दा घर या ना घर नहीं खन कहाँ गइल बना। अब हमें जानता नहीं कहाँ गइल बड़ा। चला जाए दा हमारे कब का जाता no. काहे इतना भड़कत हो हरकत नहीं की जी। एक बार जानता नहीं रोग क्या करे के मन करता का आरती दिखावे की का करो हम ना जी बड़ा अच्छा बात बतियावत नहीं हमारा बारे में जान ली। तू इतना बढ़िया हो कि हम बतियाए काहे ना हो। तू इतना अच्छे हो कि अब काम का गांव घर ले तू इतना मतलब अच्छा लागे लू बढ़िया हो बात विचार बहुत सारा अच्छा हाँ आलू रछन काम धाम कुल बहुत मतलब जवन कहे के का हम तो के बड़ाई करी हो तारा बड़ाई से बड़ाई कहावत है ना कि लूर लुपतबाई आ मुंहले पर जाई आई दादा। हाँ ये बात सही है कहा तो कहावत जेकर जौन लूर रही ना उहे रही। हाँ तो जे बिगड़ा है ओकर खत्म हो जाई। हमनी के बूढ़ पुरनिया हो गई नहीं जा हो कोई याद तक ले हाथ नहीं लगालस का करबू दुनिया। हाँ एगो बात कही तो हाँ कहो अरे कहीं बहुत हम ना हाँ बहुत टाइम लगा के हम आइल बा। हाँ तो बोली टाइम लगा के लेबी तो का करे हनी। देखा एगो वादा कर कि तू खिसियबू नहीं हम जब बात कह तो कोई से कहबू नहीं बताओ। वादा करी हाँ चली ठीक बा ना कहब कहतन कि तुम्हार no. आज हम तोरे बारे में पता लगा के पूरा काले के रही जहीं के रही कुछ कहा था का हमारा बारे में हाँ जाना तनी हाँ आता नहीं मेरा खुश रही आज के काले से खुश रही आ हम जाए वाला रही रोवे घरे। अच्छा भला कहता हम ये गईनी हो तले तरह ये गईनी तो हर बात हमार बात ये क्या मैच करता मैच हम हुआ तुम मैच करते जब रहू ये बस देखो कोई से कहियो जब राज के बात है। अच्छा ना कहो देखा हम तोहरे लायक कहत है। हाँ क्या करबू सूखल पेड़ है ओकरा में अगर 2 लोटा अगर पानी डाल देबू तो हरिया जाई। हाँ तो कौनो पुण्य वाला काम कर no. देखा तो के देखा हमरा प्यार ये बते ना कह करल हो। हाँ वो कहिए ला सोचत नहीं हो
वो क्या हो गया खजली जाइला का अरे बाप हो बाप हम जाते छाड़ दे अरे बाप हो बाप ए का हो गया पता देखा तू अच्छा हाँ तड़ा खिसियाई है जा का भाई वैसे कहिए जा जब हमारे बारे में पूरा गांव में घूम घूम कह देले बड़ा आय कि जो खाना बहुत प्यार हो गई आई दादा जो खाना बहुत बढ़िया भी हियो ए बुढ़ पुरानिया पानी के रो मार दे टूट जाता No, मारो no, दे no, तारे no. पड़ा अब तार मार के टंगरी ना टूट देनी आय भाग लवा अरे मरती ना के तार टंगरी टूट जाई तो जला धक मुड़िया चाप के आ मुआ के भेन दे बक्सर चल जीब चौसा घाट पर बताब हर बुढ़ावा कहता कि प्यार हो गइल बा और कहता कि वादा करा कि केहू लोग अरे का हला करतली रे बराबर कहीं तोर दिमागवा आउट नहीं ना हो गई लो हां पागल हो गइल बनी वो हमारा से बूढ़ के प्यार हो गइल बा यार हमें बूढ़ से हां तोरा ज्यादा फतिंगा बुढ़ा से हमरा घरे न तई हन का कदल हम फतिंग बुढ़ाऊ आई पता नहीं खे हमरा का पता बा कल गोई रही गांव में हां कल गोई तो लगल जे कहे ना कि जान तड़ू का कहतन फतिंगन बुढ़ाऊ कि हमारा ना प्यार होल बा ओकरा से फतिंग ये बात कह दलन हाँ अब हमरा घरे रुके हाँ कि जो खाना बस प्यार हो गइल बाटे ओकरा से प्यार करना म कहनी की बताव रात भर हम कुलबुल करत रह गइल बानी आज फतिंगन के आज उनकर हम गोड़ हाथ ना काट दे तो कह दिया कि क्या कहत रहे खटिए पहगी हन कुछ भी हो जा तू आ हमरे घरे से होइसे से करबो अब आई रहन कह के कैसे कहिए मत तो से प्यार हो गइल बा तू सुघर बाड़ी केने गेल हम गोलवा नहीं हरे फिर हां लेकिन मारा मत मारब समझा देही समझाइम नहीं जैसे आगे कहले बोलो उसे उनके गोड़ हाथ ना तोड़ देनी तो कह के क्या कहत रही बाको कर लइकवा लड़ाई झगड़ा कर लगिए सब अगर लइकवा कुछ ना करिए लइकवा की बतिया कहम ना तो लइकवा और उनका के पिटी हसो पीटी हो सन्ना जाना तो सन की बुढ़ावा लड़चुआ हो जब बहनिए के मौगी के संग ऐसे करला तो दूसरा के संग ना बुढ़ावा करी अरे कोइले बा ना तेरे संगे हां का कइले बा ए कुछ नहीं के कइले बा हमरा अरे कुछ नहीं करते कहले सन के हां तो ओकर हम प्यार के भूत उतार देतनी आज ठीक बा ना तुरंत हम जातनी अब देखो हम कैसे आज पीटतन कि ना सुनी ई बहाना ना चली कहां गोल नहीं आज हम कहां गए रहनी है गए रहनी हमर तोरिया में ककला मत बकरी ककला डलर रहवस पखरी डालने रहा हां बकरी डाला लिसन सारा चली है सन ओही में हरवा मल अथु कर दी सन अब हो गई भगली घर में जा घर में सुनो का चिल्ला तनी जी त का घरवा में गइलू